कलमे तलकीन को लेकिन आगा कलमा निशवेले मंगवत ला इलाहा इल्लल्लाह तलकीन को लेकिन दगप जवाबान ला इलाहा इल्लल्लाह नाराजी रसूलुल्लाह फरमाए आयत को आगैबत वैकाव आयत रुजन सलाम सहाबत फरमाए आओ या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुरुजन सलाम रसूलुल्लाह मुबारक तपूस कई सहाबे किराम जवाब पर गए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सादर को ऊपर की खुदो अबू बकर उमर रजी अल्लाह अन्हुमा वर सरशु लाल अगजवान सरा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तपूस को वददस अमल वतवल शुजद मुस्को रुजैन सला ज़कात वरको लेकिन ददना मोर नाराज व मोर तना खपा रसूलुल्लाह तपूस के आयत तमूर जुआंदायला कमड़ा वतवल शुजद मोर हयाता जुआंदायला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला द आजवान मोरला वैतरती बचिता बखना उका अमूर खपावा व या रसूलुल्लाह ज़मान माल जान सरस्ताना कुर्बान खुदी बचिता बखना नकोमा रसूलुल्लाह मुबारक फरमाए कज़ा हुकम और लड़कियों खशाकरा जमा कम और बड़कम औस्तादा बचे व तबरुजुमन तबे खलासे और कबे नखलासे अमूर व तो या रसूलुल्लाह जमा पचेरे जति खपाइमा को लेकिन और बांधी पिनीम खुशाला रसूलुल्लाह मुबारक फरमाई चिता दे माफ कड़न रे और तेरा मर्ग रागे दे जहन्नम और तजी अमूर वही या रसूलुल्लाह अल्लाह और तक गवाह पदी खबर बांधी चिता बचे माफ कड़े रे अब्दुल्लाह बिन अबी औफा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाई वे आज़वान वजब बांधे दा कलिमा जारिशवा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अन्नका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और साय वर्को बला वाक़या के राजी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जन्नतुल बकी की रे जन्नतुल बकी दाप मदीना मुनव्वरा के कब्रिस्तान में मस्जिद नबवी सरा ख्वा के द रसूलुल्लाह मुजिज़वा द कब्र न आवाज राजी चले राजी शोर राजी अन्नारु फौकी अन्नारु तहती अन्नारु अन यमीनी अन शिमाली ज़माद पास ऊपर बलीगी ज़लानी सम तरफ ता दस तरफ ता रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द आगा कब्र न चले आवाज़ुना औरेदलो सहाबे किराम ते आवाज़ उकड़ो चिता सु टूल राशि खपल वारसानो कब्र सर उतरे गए रसूलुल्लाह मुबारक दा मालूमात कोड चिता मड़े द छा मड़े रे दा कब्र साहिब कब्र सूख दे आगा खलक सहाबे किराम प्याल राजी खपल वारिस कब्र सर उतरीगी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरी चियो बुढ़ा जनाना रवाना हमसा वसरदा कुंडी और दिकू रवाना अगर राना आगा कब्र सर उतरीदा चिदा कम कब्र न दा चगिरातली ची अन्नारु फौकी अन्नारु तहती अन यमीनी शिमाली रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा आगा बुढ़ा जनाना तपूस
الله دی ګډای زنانه ته د دې خپل بچی ته عذاب وښایا هغه قبر کلاو شو او هغه مور په خپلو سترګو ولیده چې زوی په جهنم په قبر کنده کې پروت دی هغه ګډای د رسول الله په وړاندې دا ګواهي ورکړه چې ته په دې ګواه اوسېږه چې ما د خپل بچي ته بښنه وکړه بیا الله تعالی هغه قبر د جنت باغ وګرځو محترمو په دې مجلس کې دا عزم ما سره وکړي چې خپل مور او پلار به خوشحاله ساتي رحمت الله علیه فرمایي وایي د مور او پلار دا حق دی چې پس د مرګه به د دې قبر راځي د مور او پلار په اولاد باندې په ژوند باندې حقوق دي خو پس د مرګ هم د مور او پلار دا حق دی چې د دې قبر راځي نه د خپل مور او پلار قبر راځي او چې کوم ژوندي دي د هغوی سره به مینې محبت سره کښېنئ حدیث پاک د رسول الله مبارک فرمایي ما من ولد بار ينظر إلى والديه نظرة رحمة إلا كتب الله له بكل نظر حجة مبرورة چې کوم بنده خپل مور یا پلار ته د محبت په نظر باندې ګوري نو رسول الله صلی الله علیه وسلم فرمایي چې په هر نظر باندې الله د یو حج قبول شوي ثواب ورکوي تیز ووایئ د مور او پلار مخ ته وګورئ په یو نظر کتو باندې الله د یو حج ثواب ورکوي کوم حج هغه حج قبول شوی حج صحابه کرام فرمایي قالوا وإن نظر كل يوم 100 مرة یا رسول الله که دی د ورځې مور او پلار مخ ته 100 کرته ګوري بیا یو سړی مور او پلار مخ ته 100 پیرې ګوري نو رسول الله صلی الله علیه وسلم فرمایي الله اکبر واطیع الله تعالی د دې نه هم زیات لوی دی او د الله رحمت د دې نه هم پراخ دی چې ته مور او پلار مخ ته د ورځې 100 کرته ګوري الله تعالی د 100 قبول شوو حجونو ثواب درکوي مور او پلار مخ ته 500 کرته د ورځې وګورې په محبت سره الله تعالی د 500 حجونو ثواب ورکوي بس څومره چې ته ډېر نو مور او پلار سره محبت ساتئ په دې دوو خبرو وعده شوه چې انشاءالله خپل مور او پلار چې حیات دي اوبو سره کښېنئ که حیات دي رضاګون وي که وفات دي قبر نه به ورسي چا د مور پلار خفت دي د هغې دا وظیفه ده چې ته وله نقل کوه قبر له وله ځان الله دې تعالی قبر کې پوښاړي او بله دا چې خپل مردګانو له اعمال صالحه کوئ لکه څنګه چې زموږ حضرت قاضي صاحب دې پروګرام وکړی دی که د چا د دې وس وي نو خپل ځان له خو نقل او دعا کولی شي که نه یو ځل الحمد درې ځله درود شریف ووایي حدیث پاک کې راځي دا حکومت د یو قرآن ثواب یو ځل الحمد درې ځله ووایو د دې څومره ثواب دی یو قرآن نو تاسو چې دې ځای مثال 100 کسان ناستي او تاسو 100 واړه دا ووایئ نو زموږ د دې پوپو عملنامه کې به څومره ثواب لیکلی شي ووایئ تاسو د 100 قرآن پاک ثواب ولیکلی شي انشاءالله یو ځل الحمد درې ځله ووایئ بیا زموږ بله خبره بغیر د دعا